निंग्है नामे तेंगा, निंग्है नामे तेंगा। एंग्है अनिल उराँव। एका पद्दा हिको निंग्है? हुड्डार। हुड्डार हिको। हाँ, हुड्डार नवा टोली। आज ना बहुत खुशी मनबआ लक्कदय। हाँ, हाँ। और एन चाहोन कि अक्कुन इन्ना इसन बरअर की निंगा एकासे लग्गा लक्की रई? हाँ, बहुत बढ़िया भैया। और एन चाहोन निंग्है खुशी ती बहुत बढ़िया लग्गिया। नीन जैसे सजेशन चिच्चकय मला, हाँ, हाँ। आ हिसाब तेंगा गे हूँ लग्गा लगी मला। ए दादा। एन हूँ एहम काम ननोन। एन हूँ एन्नेम हनी हाँ। अन्ने बात। अरे, बहुत बढ़िया बात रई। हाँ, हाँ, दगे तेंगा, नीन तेंगा। दादा, एंग्है प्रणाम। हाँ, हाँ, हाँ। जोहार, जय झारखंड, जय धरम। जय धरम। और एन इवंदा हनी नलदन मलन बचपन ती इन्ना अखड़ा बेचना गे एन बहुत हनी नना लक्कदन। अच्छा, अच्छा, अच्छा। और एकदम पचगी गने में रआ बेद्दन। हाँ, हाँ। एंगा डंडी तेंगना रई नन्नर मला, एंगन बहुत एन्ने नना लक्कदन। तो निंगन गा अक्कुन पूरा दुनिया एरो, तो आरिन एकासे संदेश चिआ बेद्दालदय? एन एंग्है इवंदा संदेश चिआ बेद्दालदन कि छोटे छोटे टीम, ई दिन मोर रीति रिवाज नमाले एकदम आगे गूटी नमाले बढ़ते रअना रई। हाँ, हाँ, हाँ। ख़द्दन ती नना लक्कदन अक्कुन पचगी गने, और डंडी नन पाड़ा लक्कदन। और अगला नम्है बचपन ता आलर बरआ लक्कदन, अक्कुन छोटे छोटे ख़द्दर। आर लोग इदिन एन सानी ना ओंगदन के एन इदिन में डंडिन सिखिरा की नमाले, ओमा ख़द्दर ले भी नमाले हनी सुविधा चिआ ओंगदत तो, एन्दरा बओन एन, ज्यादा का बोलोन भाई, जय धरम। तो बहुत दव संदेश कि एन्नेम नमा गे होरमर अपना अपना संस्कृति रीति रिवाज बचाबआ गे काम नन्ते रअना चाहिए। तो होरमर जय धर्मेस, जय चाला, जय सरना।